अरे कहणो गुरुजी वालो कीजे रे मन थोड़ो नैनो वण में रीझे। सतगुरु दाता मिल्या खिलाड़ी, तीन गुरु दाता मिल्या खिलाड़ी। हे कहणो गुरुजी वालो कीजे रे मन थोड़ो नैनो वण में रीझे, मन नैनो वण में रीझे। हेलो, और निवेदन कर रहा हूँ, एक गाड़ी और बीच राहों में है, GJ 6 MD 9178, 9178, 9178, 9178 नंबर की स्कॉर्पियो गाड़ी बीच रास्ते में है। आपसे निवेदन है कि उस गाड़ी को वहां से हटाएं प्लीज। इस माइक्रोफोन की आवाज अगर आप तक पहुंच रही हो तो आपसे निवेदन, 9178 नंबर की गाड़ी जो बीच रास्ते में है उसको हटाने की कृपा करें। और साथ ही बिल्कुल ये भी वही गाड़ी है, GJ 06 MD 9178, 9178। चलिए। हे चोरी झारी, अरे चोरी झारी जीवां री हत्या, ये पहला तज दीजे, मन ए पहला तज दीजे। ए चोरी झारी, ए चोरी झारी, ए जीवां री हत्या, ए पहला तज दीजे, ए पहला तज दीजे। शीश उतार धरो गुरु आगे, शीश उतार धरो गुरु आगे। ए जद मारो सायब रीझे रे मन थोड़ो नैनो वण में रीझे, मन नैनो वण में रीझे। जय दाता खेताराम जी महाराज की, बोल हिंगलाज मात की, काला गोरा भैरूनाथ की। ये काया नगर में, ये काया नगर में, अरे हाट हीरों री जिण सूं निर्मल रीझे। ए काया नगर में, अरे हाट हीरा री जिण सूं निर्मल रीझे, आई जिण सूं निर्मल रीझे। ए हाट हाट में हीरा भरिया है, हाट हाट में हीरा भरिया है। पर बिना टेम मत लीजे रे मन थोड़ो नैनो वण में रीझे, मन नैनो वण में रीझे। सोना सूं। ए सोना सूं सवायो वणजे, कंचन महल सुणीजे, थारा कंचन महल सुणीजे। देखिए, महापुरुष शब्द लिखन और छोड़न इण धरती सूं चल्या गया है। खेताराम जी महाराज बाबजी, खेताराम जी बाबजी चावता तो भाखरों में जाइन माळा फेर लेता तो उणों रो मोक्ष वे जातो साहब। वो मंदिर बणावा री जरूरत पड़ती कोनी। वे आपरो खुद रो होचता तो, लेकिन आपरो खुद रो नी होचियो, समाज रो होचियो कि आती हुई पीढ़ियां, हजारों पीढ़ियां जब तक धरती है ना। और मंदिर देख लो ब्रह्मा जी रो, ब्रह्मा जी री मूर्ति रा आज वर्तमान समय में बारे ऊभो आदमी दर्शन कर सके। इण दिमाग हूँ दाता मंदिर बणायो। बे चावता नी, आपे जको हमें मन में बोले तो बहुत अलग रो अलग भाव ले रिया हो नी। कि हाँ जको आपे हो, आपूं मोटो तो दुनिया में। और मैं एक हरेक प्रत्येक आदमी रे अह रहे, अभिमान रहे। सगरामदास जी कांई कह्यो, कहे संत सगराम अह भूंडी रे भाई, और लंकापति रो राज खा गई आ बाई। अण बाई सहारिया यादव 56 करोड़, यादव 56 करोड़, करम कंस रो फोड़, जरासंध लाज गवाई। और कहे दास सगराम अह अभिमान घमंड भूंडो रे भाई। हेंगूं मोटो, हेंगूं मोटो अभिमान आदमी ने मरा देवे। अगर दाता चावता तो पहाड़ों में माळा फेर सकता, बिण पीपळिया रा पहाड़ों में, जठे मां साक्षात मां भगवती आए और दाता खेताराम जी बाबजी ने दर्शन दिया। तो बोल कांई चाहिए? किणी ध्यान नी है, कुछ लोगों ने ध्यान है, 20-25 लोगों ने है। पीपळियो है कठे, पतो है? पीपळिया में करी तपस्या, माळा फेरी जोर री और ब्रह्म समाज ने उजागर करियो है दाता खेताराम जी महाराज। पीपळियो आसोतरा रे कने 2 किलोमीटर आगे जाओ तो पीपळिया री पहाड़ियां है, पीपळिया गांव री। बठे दाता खेताराम जी महाराज माळा फेरी और मां भगवती आए दर्शन दिया और आज उणां दुनिया में नाम अजर और अमर है। ये है भाई, बे चाहता तो कुछ भी कर सकता, लेकिन समाज उजागर करवा वास्ते दाता मंदिर बणायो और जब तक आ धरती है तब तक ब्रह्म समाज रो और इण दाता खेताराम जी महाराज रो नाम अजर और अमर रहेला। ये है भक्ति की साख। संत लिखे, कोई संगत कर, कोई मोटा आदमी री कर, मोटो कण में, पइयों में नी हो, मोटो वेणो चाहिए संस्कारां में, हैं? निर्मल वेण। बोले तो एक बार भले बोले, मने केवे पाछा बोले तो ठीक रेवे। निर्मल वेण, नैण ज्यारा निर्मल, चाहे मित्र वो, चाहे दुश्मन वो, चाहे समाज री जाजे माथे हगो भाई हो, हैं? गलती वे तो फट देखो केवा री ताकत राखे। निर्मल वेण, नैण ज्यारा निर्मल और निर्मल ज्यारा अंगा, कठी जिंदगी में दाग नी लागेड़ो वे। सूर कहे कृपा कर दीजो और बिण संतों रा है संगा। महापुरुष ने कहे सोना सूं सवायो वणजे। ए भाई वणे तो होना हूं हवायो वणजे और हवायो वणी जणो थारा कंचन महल तैयार वे जावेला। ए कंचन महल मोक्ष रा साजा, कंचन महल मोक्ष रा साजा। अरे जणो जोड़ घड़ीजे रे मन थोड़ो नैनो वण में हेरीजे, मन नैनो वण में हेरीजे। बोलो ब्रह्म ऋषि खेताराम जी महाराज की। हे सोवनी शिखर पर, अरे सोवनी शिखर पर, ए ध्वजा फरूके गगन मंडल धरणीजे, थारो गगन मंडल धरणीजे। हे हाँ। हे रामानंद रा बणे कबीरा, रामानंद रा बणे कबीरा। ए समझ समझ पग दीजे रे मन थोड़ो नैनो वण में हेरीजे, मन नैनो वण में हेरीजे। हे हाँ। सोवन शिखर पर, सोवन शिखर पर ध्वजा फरूके, गगन मंडल घरणीजे, थारो गगन मंडल घरणीजे हो जी। रामानंद रा बणे कबीरा, रामानंद रा बणे कबीरा। ए थोड़ो समझ समझ पग दीजे रे मन, थोड़ो नैनो वण में।